राजनांदगांव जिला अधिवक्ता संघ के होइस चुनाव, मनोज चौधरी ला चुने गिस अध्यक्ष अउ अशोक रजक ला बनाए गिस उपाध्यक्ष। राजनांदगांव में जिला अधिवक्ता संघ के चुनाव आज रोमांचक मुकाबला के बीच में संपन्न होइस। एमे वरिष्ठ अधिवक्ता मनोज चौधरी का दूसर घांव जिला अधिवक्ता संघ के अध्यक्ष के रूप में चुनाव जीत गिन। एकर पहली भी एक घांव पहला कार्यकाल में अध्यक्ष रह चुके हैं। अइसने अशोक रजक ह उपाध्यक्ष पद में निर्वाचित घोषित करे गिन। उहें राजेश खांडेकर ला सचिव बनाए गिस, जबकि कार्यकारिणी के सदस्य के रूप में राजेंद्र कुमार शर्मा, नरमेश कुमार शर्मा, भागवत साहू, हरिलाल पटवा अउ महेंद्र कुमार शर्मा ला जीते घोषित करे गिस हे। ये संबंध में मनोज चौधरी ला बताइन कि जिला अधिवक्ता संघ के चुनाव के उद्देश्य यही रथे कि अधिवक्ता मन के जौन भी समस्या हे, उनकी जरूरत हे, ओकर संबंध में प्रशासन ला और जिला सत्र न्यायाधीश के अलावा जिला से संबंधित जतका भी न्यायाधीश हे, ओमन ला समय समय में अवगत कराए जाए, जेकर से अधिवक्ता मन के काम बर बने असन चल सके और लोगन मन ला भी आसानी से न्याय प्राप्त हो सके। ब्यूरो रिपोर्ट, उत्तराखंड न्यूज।